एह् आकाशवाणी जम्मू ऐ, संञा खबरें तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज टोक्यो च उत्थें रवा'रदे भारतीयें गी संबोधित कीता। उनें आखेआ जे भारत ते जापान बश्कार मता किश सांझा ऐ, जेह्ड़ा समूलची दुनिया लेई फायदेमंद साबत होई सकदा ऐ। उनें जापानी कारोबारियें गी भारत च रास पूंजी लाने लेई बी आखेआ। विश्व सेह्त संगठन, WHO, ने भारत दियें सब्भनें 10 लक्ख आशा वर्करें गी कुल संसारी सेह्त च उंदे योगदान लेई सम्मानित कीता। प्रधानमंत्री होरें आशा वर्करें गी मबारकबाद दित्ती ऐ। सांबा जिले दे द'ऊं रोजा दौरे पर आए दे केंद्री बिजली ते भारी उद्योगें सरबंधी राज्यमंत्री कृष्ण पाल गुर्जर होरें लोकें दियें दिक्कतें, शकैतें ते केंद्र प्रायोजित बक्ख-बक्ख स्कीमें दी अमल आवरी दा जायजा लैता। पुलसै टीआरएफ आतंकी संगठन लेई कम्म करने आह्ले द'ऊं मकामी आतंकवादियें गी हिरासता च लेइयै उंदे कब्जे शा खरी मती मात्रा च थेहार ते गोली बरूद बरामद कीता ऐ ते केंद्र सरकारै सारी हज प्रक्रिया गी पूरी चाल्ली पारदर्शी बनाई दित्ता ऐ ते इस ब'रे हज यात्रियें पर खर्चे दा कोई बाद्धू भार नेईं पौग। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत दा जापान कन्नै रिश्ता समर्थ दा, सम्मान दा ते दुनिया लेई सांझे संकल्प दा ऐ। एह् गल्ल उनें अज्ज जापान च भारतीय समुदाय कन्नै गल्ल करदे होई आखी। मोदी होरें आखेआ जे भारत ते जापान दे कूटनीतिक सरबंध 70 ब'रें थमां न ते दवै मुल्ख कुदरती भ्याल न। प्रधानमंत्री मोदी होरें गलाया जे भारत दे जापान कन्नै रिश्ते बुद्ध, ध्यान ते ज्ञान कन्नै जुड़े दे न। उनें आखेआ जे जापान च रवा'रदे भारतीयें गी दिक्खियै ओह् खुश न। उनें आखेआ जे भारतीय अपनी संस्कृति ते रिवायतें गी जापान कन्नै रलाई-मलाई दित्ता ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर क्वाड नेताएं दे शिखर सम्मेलन च हिस्सा लैने आस्तै अज्ज बडलै दो दिनें दे दौरे पर जापान पुज्जे। जापान च भारतीय समुदाय दे लोकें पास्सेआ श्री मोदी हुंदा जबरदस्त स्वागत कीता गेआ। जिस होटल च प्रधानमंत्री होर रुके दे न, उत्थै खरी मती गिनतरी च भारतीय समुदाय दे लोकें पुज्जियै तिरंगे झंडे बी फहराए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जापान दे उद्योगपतियें गी भारत च कपड़ा, टेक्नोलाजी ते होरनें खेतरें च रास पूंजी लाने लेई साद्दा दिंदे होई भारत दी विकास यात्रा च हिस्सेदार बनने लेई आखेआ। जापान दी दो दिनें दी यात्रा दे पैह्ले दिन मोदी होरें अज्ज प्रमुख जापानी कंपनियें दे प्रमुख कार्यकारी अधिकारियें कन्नै मलाटी कीती। प्रधानमंत्री होरें भारत च कपड़ा खेतर च परचून विक्रेता आस्तै निवेश दे मौकें पर चर्चा करने आस्तै जापानी कपड़ें दे ब्रांड फास्ट रिटेलिंग यूनिक्लो दे मुक्ख कार्यकारी अधिकारी तादशी यानाई हुंदे कन्नै मलाटी कीती। दौनें भारत च यूनिक्लो दी बधदी मौजूदगी ते उत्पाद निर्धारित प्रोत्साहन योजना तैह्त भारत च कपड़ा त्यार करने आस्तै निवेश दे मौकें पर चर्चा कीती। उनें जापानी कारोबारियें गी भारत च निवेश करने लेई बी साद्दा दित्ता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, अमरीका दे राष्ट्रपति जो बाइडन, जापान दे प्रधानमंत्री फूमियो किशिदा ते अमरीका दे विदेश मंत्री एंटनी ब्लिंकन होरें टोक्यो च हिंद प्रशांत आर्थिक फ्रेमवर्क कार्यक्रम च हिस्सा लैता। इस मौके पर मोदी होरें आखेआ जे भारत इक समावेशी ते उदार हिंद प्रशांत आर्थिक ढांचे आस्तै कम्म करोग। श्री मोदी होरें भरोसा, पारदर्शिता ते समें सिर कम्म करने पर जोर दित्ता। अमरीका दे राष्ट्रपति जो बाइडन होरें आखेआ जे हिंद प्रशांत खेतर दे दुनिया दी अद्धी अबादी रौंह्दी ऐ। जापानी प्रधानमंत्री फूमियो किशिदा होरें गलाया जे जापान अमरीका ते होर दुए मुल्खें दे सैह्योग कन्नै हिंद प्रशांत खेतर दी स्थिरता ते समृद्धि च योगदान दिंदा रेहा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल क्वाड मुल्खें दे शिखर सम्मेलन च हिस्सा लैने दे अलावा अमरीका दे राष्ट्रपति जो बाइडन, आस्ट्रेलिया दे प्रधानमंत्री एंथनी अल्बनीज ते जापान दे प्रधानमंत्री फूमियो किशिदा हुंदे कन्नै दपक्खी बैठकां लाङन। टोक्यो च होआ करदा क्वाड शिखर सम्मेलन इनें मुल्खें आसेआ अजें तगर दर्ज कीती गेदी प्रगति दा जायजा लैने दा मौका उपलब्ध करोआने दे कन्नो-कन्नी भविक्ख लेई लोड़चदा मार्गदर्शन बी उपलब्ध करोआग। पिछले ब'रे मार्च म्हीने पैह्ली वर्चुअल बैठक दे मगरा एह् क्वाड नेताएं दी चौथी गल्लबात होग। सम्मेलन दौरान नेता अजें तगर हासल प्रगति, सैह्योग लेई नमें खेतर ते भविक्ख च होने आह्ली सांझ भ्याली बारै रणनीतिक चर्चा करङन। भारत दी 10 लक्ख महिला आशा कार्यकर्ताएं गी विश्व सेह्त संगठन, WHO, आसेआ सम्मानत कीता गेआ ऐ। उनेंगी एह् सम्मान वैश्विक सतह पर होआ'रदे सेह्त सरबंधी सुधारें गी अगड़ा बधाने, नेतृत्व ते क्षेत्रीय सेह्त सरबंधी मामलें प्रति वचनबद्धता लेई दित्ता गेआ ऐ। उनेंगी एह् सम्मान लोकें गी सेह्त सरिस्ते कन्नै जोड़ने ते ग्रामीण इलाकें च गरीबी लोकें तगर बुनियादी सेह्त सेवा पजाने, खास करियै कोविड महामारी दौरान एह् सेवा पजाने लेई दित्ता गेआ ऐ। WHO दा आखना ऐ जे आशा कार्यकर्ताएं बच्चें ते भटेआली महिलाएं दी सेह्त, टीकाकरण, सामुदायिक सेह्त सरबंधी दिक्खभाल, टीबी, साफ सफाई ते सेह्तमंद जीवन बारै जानकारी ते सेवा लोकें तगर पजाई ऐ। आम लोकें दिएं दिक्कतें शकैतें गी सुनने ते केंद्र आसेआ प्रायोजित स्कीमें दी अमलावरी दे बारे च लोकें गी उंदी प्रतिक्रिया हासल करने लेई आए दे बिजली ते भारी उद्योगें सरबंधी केंद्रीय राज्यमंत्री कृष्ण पाल गुर्जर अज्ज सांबा दे 2 दिनें दे दौरे पर पुज्जे। अज्ज पैहले रोज ओह् कश्मीर दे रक्षक खुआने आह्ले शहीद ब्रिगेडियर राजेंद्र सिंह हुंदे जद्दी ग्रां बगुना गे ते उत्थें उंदी यादगिरी च बनाए गेदे स्मारक पर श्रद्धांजलि भेंट कीती। उनें राय च बनाए जा'रदे बुनियादी सेह्त केंद्र दे कम्मै दा मुआयना कीता। इस मौके पर उनें आखेआ, ये अपने सभी मंत्रियों को निर्देश है कि देश के हर उस राज्य में जाएं जहां केंद्र सरकार की योजनाओं का क्रियान्वयन किस तरह से हो रहा है, जमीन पर उनको कैसे उतारा जा रहा है, उनका निरीक्षण किया जाए और वहां की राज्य सरकार भी जो काम कर रही हैं, उन्होंने जो योजनाएं चलाई हैं, उनका भी किस तरह से काम चल रहा है, उनकी गति क्या है, उन सबको निरीक्षण करें और साथ में वहां के जो जनप्रतिनिधि हैं, उन सब से बातचीत करके कि उनके शहर की, उनके गांव की जो समस्याएं हैं, उन पर किस तरह काम किया जा रहा है और उनको और क्या समस्याएं हैं, उनका कैसे समाधान किया जाए, उनसे भी बातचीत की जाए। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। भारत सरकार नै हज दी सारी प्रक्रिया गी पूरी चाल्ली पारदर्शी बनाई दित्ते दा ऐ ते इस गल्लै दी पक्की बवस्था बी कीती जा'रदी ऐ जे कुसै बी हज यात्री पर कोई बाद्धू खर्चे दा बोझ नेईं पवै। एह् गल्ल इस ब'रे दी हज यात्रा लेई तालमेल अधिकारिएं ते सहायकें दे 2 रोजा सिखलाई कार्यक्रम दा उद्घाटन करदे मौके अल्पसंख्यक मामलें सरबंधी मंत्री मुख्तार अब्बास नकवी होरें आखी। उनें आखेआ जे पूरी हज प्रक्रिया गी डिजिटल माध्यम राएं मता भरोसेमंद ते पारदर्शी बनाया गेदा ऐ, जेह्दे कन्नै आयोजकें ते हज करने आह्लें गी बी सखाल होआ करदी ऐ। भारत थमां इस ब'रे कोई 79,000 कोला मते लोक हज दा फरीजा अदा करने लेई जा करदे न, जिंदे चा 50% महिलां न। जम्मू कश्मीर च फिल्म पालिसी शुरू होने दे बाद थमां केईं फिल्म निर्माता अपनियें फिल्में दी शूटिंग लेई कश्मीर आवा करदे न। एह्दे कन्नै गै हून घाटी च 70 ते 80 दे दशक दी याद परतियै ताज़ा होआ करदी ऐ, जदूं ज्यादातर फिल्में दी शूटिंग इत्थें होंदी ही। अपने समें दियां मशहूर फिल्मां, जिंदे च कभी कभी ते कश्मीर की कली जनेहियां सुपरहिट फिल्मां शामल न, उंदी शूटिंग इत्थें होई दी ऐ। फिल्में दी शूटिंग होने कारण मकामी अर्थव्यवस्था गी मजबूती मिलग, कम्म रोजगार दे मते मौके पैदा होङन ते मकामी प्रतिभा गी बी अगड़े औने दा मौका थ्होग। इस सिलसिले तैह्त औंदी 15 जून कोला लेइयै 20 जून तगर जम्मू कश्मीर दा पैह्ला फिल्म फेस्टिवल आयोजित कीता जा करदा ऐ। सरकारी सेवाएं गी होर सौखा बनाने लेई माई गॉव हैल्प डेस्क ने केईं बड्डी पैह्लकदमियां कीतियां न। हून व्हाट्सएप उप्पर बी माई गॉव प्लेटफार्म दा इस्तेमाल करियै डिजिटल लॉकर सेवाएं दा लाह् हासल कीता जाई सकोग। इंदे च जरूरी दस्तावेज, पैन कार्ड, ड्राइविंग लाइसेंस, गड्डी दे पंजीकरण सरबंधी दस्तावेज बगैरा व्हाट्सएप दे राएं आसानी कन्नै डाउनलोड होई सकङन। केंद्र सरकार डिजिटल इंडिया दे राएं जीवन गी सौखा बनाने लेई कम्म करा करदी ऐ। एह्दा मकसद माई गॉव हैल्प डेस्क पर व्हाट्सएप दे राएं शासन ते सरकारी सेवाएं गी बड़ी आसानी कन्नै उपलब्ध करोआना ऐ। सुरक्षा बलें अज्ज श्रीनगर शैह्रा च थेहार ते असले कन्नै लश्करे तैयबा आतंकी गुट दे द'ऊं मकामी हाइब्रिड आतंकवादिएं गी हिरासता च लेई लैता ऐ। कश्मीर रेंज दे आईजीपी विजय कुमार हुंदे मुजब इनें आतंकवादिएं थमां जेह्ड़े थेहार ते असला बरामद कीता गेआ, उंदे च 15 पिस्तौलां, 30 मैगजीनां, 300 रोंद गोलियां ते इक सैलेंसर शामल ऐ। ध्यानजोग ऐ जे हाइब्रिड आतंकवादी ओकड़े दहशतगर्द होंदे न जिंदा नांऽ सुरक्षा बलें दे रिकार्ड च दर्ज नेईं होंदा, पर इनेंगी हमले बगैरा करने दी सखलाई दित्ती गेदी होंदी ऐ। एह् हाइब्रिड आतंकवादी हमले गी अंजाम देने परैंत फ्ही लोकें च रली मिली जंदे न ते आम जिंदगी जीन लगी पौंदे न। अंतर्राष्ट्रीय योग दिवस 21 जून गी आयोजित कीता जाग ते इस बारी दा मुक्ख कार्यक्रम मैसूर च होग, जित्थें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर सामूहिक योग कार्यक्रम दी अगुवाई करङन। अज्ज दपैह्री नमीं दिल्ली च मीडिया कन्नै गल्लबात करदे होई आयुष मंत्री सर्बानंद सोनोवाल होरें दस्सेआ ऐ जे एह् अंतर्राष्ट्रीय योग दिवस आजादी का अमृत महोत्सव आह्ले ब'रे च होआ करदा ऐ, इस करियै देसै च 75 प्रमुख थाह्रें पर योग दिवस मनाया जाग। उनें गलाया जे मैसूर च मुक्ख कार्यक्रम दे अलावा इक होर आकर्षण गार्डियन रिंग होग, जेह्ड़ा इक रिले योग स्ट्रीमिंग कार्यक्रम ऐ। एह् कार्यक्रम विदेशें च स्थित भारतीय मिशनें आसेआ आयोजित कीता जाग। गैर कनूनी तौरा उप्पर चला'रदे वैब समाचार चैनलें दी दिनो-दिन बधदी जा'रदी गिनतरी पर संजीदगी कन्नै कार्रवाई करदे होई रामबन पुलसै आम लोकें गी आखेआ ऐ जे ओह् इस चाल्ली दे फर्जी मीडिया समूहें दी शनाख्त करन जेह्ड़े बिजन बाकायदा मंजूरी हासल कीते दे जां पंजीकरण कराए दे एह् चैनल चला करदे न। एसएसपी रामबन मोहिता शर्मा हुंदे नांऽ लिखी गेदी इक चिट्ठी च डिप्टी कमिशनर होरें इत्त बक्खी टकोह्दा ध्यान देने लेई आखेआ ऐ। इस चाल्ली दे चैनल बक्ख-बक्ख सोशल मीडिया प्लेटफार्म्स जिआं जे फेसबुक बगैरा पर झूठियां खबरां, गलत प्रचार ते प्रोपोगंडा करा करदे न ते इंदे चा केईं सरकारी कर्मचारियें गी डराई धमकाइयै उंदे शा वसूली दा कम्म बी करदे न। जम्मू दे डिवीजनल कमिशनर डाक्टर रमेश कुमार होरें अज्ज पुंछ दा दौरा लाया ते डीडीसी, बीडीसी, सरपंच ते म्युनिसिपल कारपोरेशन दे नुमाइंदें कन्नै मलाटी कीती ते उंदियें समस्याएं गी सुनेआ। उनें सब्भनें गी भरोसा दोआया जे उंदियें सब्भनें जायज मंगें ते शकैतें गी उपराज्यपाल ते मुक्ख सचिव हुंदे अग्गै रक्खेआ जाग। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई डिवीजनल कमिशनर होरें आखेआ जे केंद्र शासित प्रदेश दी सरकार उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदी अगुवाई च दूर दरेडे ते पछेत्रे इलाकें च रौह्ने आह्ले लोकें दे मसलें गी हल करने लेई कम्म करा करदी ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।